देहिया फुलैबो आगे मार मार के देहिया फुलैबो सुनहर जइया गे मार मार के देहिया फुलैबो सुनहर जइया गे अगछ के या पाची नहीं दलको तोहर बापैया गे अगछ के या पाची नहीं दलको तोहर बापैया गे मार मार के देहिया फुलैबो सुनहर जइया गे आगे मार मार के देहिया फुलैबो सुनहर जइया गे अगछ के या पाची नहीं दलको तोहर बापैया गे अगछ के या पाची नहीं दलको तोहर बापैया गे अगछ के या पाची नहीं दलको तोहर बापैया गे अगछ के या पाची नहीं दलको तोहर बापैया गे स्टूडियो खगड़िया हमारा बाप के फुसलाई लगौ पैसा कौरी दाई के अगुआ तोहर मौसारी हौ जोगे तोरा माई के जोगे तोरा माई के आगे हमारा बाप के फुसलाई लगौ पैसा कौरी दाई के अगुआ तोहर मौसारी हौ जोगे तोरा माई के भीतरे भीतरे कूटे लगबौ भीतरे भीतरे कूटे लगबौ कुट कुटैया गे आ भीतरे भीतरे कूटे लगबौ कुट कुटैया गे गछ के या पाची नहीं दलको तोहर बापैया गे गछ के या पाची नहीं दलको तोहर बापैया गे गछ के या पाची नहीं दलको तोहर बापैया गे गछ के या पाची नहीं दलको तोहर बापैया गे स्टूडियो खगड़िया मिक्स बाय रंजित राणा हमारा बाराती में मौगी पीटलो हमर लोग गे खाना पीना नहीं खैलकौ तोहर भगलो 4 बजे भोर गे भगलो 4 बजे भोर गे एकता हमारा बाराती में मौगी पीटलो हमर लोग गे खाना पीना नहीं खैलकौ तोहर भगलो 4 बजे भोर गे राइटर गौतम चौधरी धर्मवीर राइटर गौतम चौधरी धर्मवीर मोनू बनल कसैया गे आगे राइटर गौतम चौधरी धर्मवीर मोनू बनल कसैया गे अगछ के या पाची नहीं दलको तोहर बापैया गे अगछ के